दैविक संदेश देवाच्या उतरांच्या नियाळाक तुमका सर्वांक माये मोगाचो स्वागत. आज येसू फारिजेवांच्या आणि हेरोदीच्या कमी रातावन जागृत रावूंक आपवणे दिता. फारिजेव तांच्याच धार्मिकतेंत मग्न जावन असले, तांच्याच कानुना आणि रुलींत ते मग्न जावन असले, तांच्या भक्तीपणांत भावार्थ नातलो. हेरोद आपल्या राजकीय वृत्तेंत मग्न जावन असलो, आपल्या स्वंत अहंकारांत तो मग्न जावन असलो. असल्या कमी रातावन पयस रावूंक आणि आमचे भक्तीपण भावार्थाच्या बुन्यादीचेर दवरूंक जेसू आज आमकां उलो दिता. दुसरे जावन जेसू तांकां सवालां करता. ताणें उंड्याचे असर हें केलें, तांणी जायत्या लोकांक गुण केलें जाल्यार ताच्या पाटलावदाराचो भावार्थ गुण नातलो पळोवन जेसू बेजार पावता. आज आमी आमच्या जिवितांत देवान केल्ली महत् कार्यां, देवान केल्ली असर्यां, देवान आमकां दिल्ली बेसांवां नियाळण सदांच ताचेर भावार्थ दवरून आमी चलोवंक जाय. केन्नाच आमी आमच्या भविष्या विशयांत आमी खंत करची न्हय, कित्याक जेसू आमचे सांगात आसा तो सगळें चलोवन व्हरता. म्हणल्यार भावार्थान आमी जियेल्यार देव आमकां आशिर्वाद दिता.